मेरा लव लेटर देख के वो रोने लगी। घर आके मुझे बोल रही है पहले से राइटिंग सुधार कमीने, कुछ समझ में नहीं आ रहा है। कल दुकान पर गइल रही काली मिर्च लेवे के खातिर, तो दुकानदार कहता कि 900 रुपये किलो बा। तो कहीं कि अरे बाप रे बाप, ई काली बिया से एकरा इतना दाम बा, गोर रही तो का होई। हमार मेहरारू कहतिया कि देखते देखते बियाह के 10 साल बीत गई। कहनी कि देखते देखते तोहार देखते देखते बीतल होई, हमार तो सुनते सुनते बीतल बा। कल अपना गर्लफ्रेंड के मोबाइल में आपन नंबर डायल करनी तो लिख के आवता सिर दर्द। अरे भाई प्यार नइखे तो बता दे, ऐसे बेइज्जती कइला के का जरूरत बा। कल खाना खात रहनी तो चावल में एगो पत्थर आ गए, तो मेहरारू के बोला के कहनी भगवान हेते हेते दूगो आँख देले बाड़न, हई पत्थर ना बीन सकेलू। तो कहतिया उहे भगवान तहरा के 32 गो दांत देले बाड़े, एगो पत्थर ना चबा सकेला। जब टिकट लेके ट्रेन में बैठ जाई और रास्ता में अगर चेकिंग ना होखे त ना बुझाला कि कई करोड़ के नुकसान हो गईल। एगो तो हई बीड़ी सिगरेट पिए वाला अलगे मन उचा के रख देले बाड़ा सा। बात बात में कहे लगा तरन सा भाई अग्नि हाथ में ले ले बानी, झूठ नहीं बोल सकत। अच्छे यूपी बिहार के लइका भले हाई स्कूल में फेल होके, लेकिन बात वो ऐसे करी जैसे यूपीएससी 3-4 बार निकाल लेले बाटे। अच्छा, अपना हिंदुस्तान के 99% सास अपना पुतोह के महारानी कहेली सा, आ तबो कहेला लोग कि सास हमरा के मानते नहीं थी। हमार मेहरारू कहतिया कि देखते देखते बियाह के 10 साल बीत गई। कहनी कि देखते देखते तोहार देखते देखते बीतल होई, हमार तो सुनते सुनते बीतल बा। कुछ लोग ऐसन होला कि कबो कौनो मैसेज ना करी आ अचानक एगो लिंक व्हाट्सएप पर भेजी आ कही भाई मेरे चैनल को प्लीज सब्सक्राइब कर देना। काल हमरा मैसेंजर पर एगो लड़की के मैसेज आउए, लिखले रहुए कि मेरा बॉयफ्रेंड बनोगे। हमहू एने से लिख देनी पहले अपना माई के क्रिया खो कि ती लड़की हई ना। काल हमारे एगो दोस्त एक बोतल दारू पी के आ एक पैकेट सिगरेट फूक के आ एगो रजनीगंधा मार के आ मुंह में डाल के हमके समझावता, अरे भाई मैगी मत खाई है, बॉडी नुकसान करेला। कल बिजली के तार हमरा हाथ में पकड़ा गए, हम लगनी एकदम तड़फड़ाए, हम एकदम मरही वाला रहनी। तले अचानक से याद आ गई लाइन तो खराब बिया, ई तो कहा संजोग से याद पड़ गईल, ना तो हम मरिए गईल रहती। आपन जीएफ ना रहेले तो दुख होला, बाकी अगर दोस्त के सेटिंग हो जाला तो बहुत ज्यादा दुख होला।